सानिया बिहारी प्रेजेंट। लालू यादव जिंदाबाद, देश देश में जिंदाबाद, लालू राबड़ी जिंदाबाद, लालटेन छाप जिंदाबाद। लालू चाचा के मिल के सभे मुदैया फसल कही रे, लालू चाचा के मिल के सभे मुदैया फसल कही रे। बीजेपी आपन बहुमत खातिर जेले भेजल कही रे, बीजेपी आपन बहुमत खातिर जेले भेजल कही रे। लालू चाचा के मिल के सभे मुदैया फसल कही रे, लालू चाचा के मिल के सभे मुदैया फसल कही रे। बीजेपी आपन बहुमत खातिर जेले भेजल कही रे, बीजेपी आपन बहुमत खातिर जेले भेजल कही रे। लालू चाचा हलकिन सब गरीब के मसीहा, लालू चाचा हलकिन सब गरीब के मसीहा। बीजेपी और जदयू के वोट मत दिहा, लालू चाचा हलकिन सब गरीब के मसीहा। बीजेपी और जदयू के वोट मत दिहा। चारा घोटाला के मामला में झूठो दाफा बनल कही रे, चारा घोटाला के मामला में झूठो दाफा बनल कही रे। बीजेपी आपन वोटवा खातिर जेले भेजल कही रे। लालू चाचा के मिल के सभे साझा करल कही रे, साझा करल कही रे। बीजेपी और जदयू मिल सत्ता के खातिर, बीजेपी और जदयू मिल सत्ता के खातिर। बिहार में बीजेपी आपन धाक जमावे खातिर, बीजेपी और जदयू मिल सत्ता के खातिर। बिहार में बीजेपी आपन धाक जमावे खातिर। दोनों मिल के साजिश करके छापा मारल कही रे, दोनों मिल के साजिश करके छापा मारल कही रे। बीजेपी आपन वोटवा खातिर जेले भेजल कही रे। लालू चाचा के मिल के सभी साझा करल कही रे, साझा करल कही रे। आद्या अर्नब रिकॉर्डिंग स्टूडियो एक चारी।